बुझे ना नियर या नहीं तो मान खाली बुसा जोड़ा है ने अडी इजी गया मान बुसा जोड़ तो बना चे मान जे नोडे 5 मेना खाई है से बांग नोते नेल में नोते ध्यान ते इतो तो लिखी सा तो 5 मेना 5 बुन ऑल दा रहे 5 पे मोल किदा एनाते हमते cos 60 डिग्री रे मान तिना कना cos 60 डिग्री रे मान हमते बॉक्स ऑफ सुवा की मान से cos 60 डिग्री रे मान 1/2 আর ইয়াতে স্কয়ার আছে এই স্কয়ারটো লিখিলু মজতে বুঝাও মনতে বুঝিছ না তাৰপিছত ইয়াতে 4 আছে না কিমান 4 তাৰপিছত এটোত একো নাই মানে নডে চে হবনো মানে চেম লাগাও পূরণ চিন sec 30 ডিগ্রি sec 30 ডিগ্রির মান কিমান sec 30 ডিগ্রির মান কিমান 2/√3 বুঝো 2/√3 ইয়াতে পূরণ চিন লগালে হবো ন লগালে হয় বুঝিছা পিছত আমি লগাই দিম তাৰপিছত কিমান আছে -10 10 খাই দিনা কেনা 1045 1 1045 और मान किमान 1 और 1 में आबा नोते नेल में स्क्वायर चिदा बुन लगाव दा बुनोडे cos स्क्वायर में ना नते cos स्क्वायर जिनिस बुन लगाव दा बुझियो से बांग जुदी बांग तहन खा ना लगाव रे जरूर गी बुनो बुझिसा ना लगाव रे जरूर गी बुनो तो नितो आम चेंज का sin नितो sin 30 डिग्री मान तिना कना sin 30 डिग्री मान 1/2 हेसे बांग लतार रे नोल दा नय एना दामते cos 30 डिग्री मान √3/2 √3/2 बुझिसा नितो नेल में नोडे ध्यान ते डिक्टी बॉक्स ये जो के नोयल में है नोआ के 5 में ना 5 पे ऑल किदा बुझिसा अरे इनटू लगाई दिलो एकक स्क्वायर कर दिया एक गुण ने एक के बारदम पूरण में एक गुण एक दुई के बारदम दुई दुई गुण 4 एंतम प्लस 9 4 एनादम ते याते की चिन्ह लगाई दिम पूरण दुई दुई गुण 4 তারপর √3 দুবার পূরণ করে দিয়া √3 3 বুঝছো বাং এনাতে আমতে হান্ডে -1 के स्क्वायर लिखाय 1 लतारे यहाँ सेम टू सेम स्क्वायर का में 1 1 1 जा 1 2 2 गुण 4 प्लस √3 দুবার পূরণ করলে কি মান হবো 3 2 দুবার পূরণ করে দিয়া 4 नोआ को तो खाली बुझाव रे जरूर मेना नोआ को तो ची हो बांग हाटा खाली हम बुझो जरूर तो माजे तो चेल का ची चिकाय दा खाली हिस बांग अरे पूरण माइनस इबला के আছে याते তোমালো কে দাগ দিলো বা ইতনে কই ইকুয়াল টু লগাবা তার সে তো দাগ তো আগত দিবা বুঝাও পিছত নে লগাবে এটা পিছত লগালে ইয়াতে গড়বড় হই যায় এটা ইকুয়েটর সমান সমানে হবো লাগে এতো নেল মেনডে নোয়া বুন চিকাই আবড়া নো আর নোয়া বুন পুরো না 5 এগুণ চেতান 6 को পুরো না 5 এগুণ 5 তার পিছত কি আছে প্লাস এই যে প্লাস লিখিলু তার পিছত সারি সারি গুণ 8 8 से 16 এনে দামতে -1 আছে -1 বুঝাও কি দাম সমান বুঝিছা 5 गुण 5 सारी सारी गुण 16 और 3 मिना 3 की बुन लगाओ किदा नितो लतारे एनल में लतारे चे मिना नो लतारे 4 मिना नो लतारे 4 मिना तो बानार नगारे जदी 4 तहन खाय मिटे 4 कॉमन हताओ में हेसे बांग मिटे 4 हम कॉमन हतावा और चितान रे चिकाय जोड़ा प्लस जोड़ा तो चिन्ह लगावा 4 बुझो से बांग बुझिसा ना नितो चबाय ना नखटा कमी बुझिसा मान लो के मते बुझो में नोआ को अंक दो आम दो बाम बडाय जे आलम हुदिसो जे आई एम वेरी ब्रिलियंट आलम हुदिसो बुझो से बांग चेदा आम हुदिसो नितो नोआम कोरा द नोआ हे लेन खा वीडियो रे जमन दाड़े उतरो मका निया बाम दाड़ेला आर मिटे बाम दाड़ेला 14 नंबर पाबो लगे ना पाबी এই কারণে এবিলে জীবন কইটা মুই গোল করিছো ইম্পর্টেন্ট আছে বলি এবিলা ভালকৈ বুঝিলো বুঝছস বাং নিতো নেল মেনডে চে বুন চিকায়া হে নোয়া চিতান রে বুন চিকালা হে নোয়া লতারে নোয়া মিনা নোয়া লতারে चे हो बनो माने चे मिना 1 मिना নোয়া रे लसागु से নোয়া आम लसागु बात का में निया आर निया पूरण में बुझछस बा निया आर निया पूरण लिखा तिनाम न्यामा নোয়া नेल में নোয়া दगी किदा নোয়া दगी लहा किदा নোয়া चेरी तीन सारी तीन गुण 12 मोल किदा बुझो किदम छवा 12 आर निया पूरण का में 3 5 गुण 3 5 गुण 15 ना 15 नोंडे बुन ऑल किदा बुझिसा तार पिছত এই সারি আর এই 16 টো পূরণ করি দিয়া 4 6 गुण मा प्लस सी लगाल हमें 4 और 6 हमें 4 16 गुण मा बाम बढ़ाया 16 रे न तो बाम कुछ तो कैसे बाम तो चल क्या मोला 4 6 गुण
24 24 रे चे बोला 4 4 एगुन 4 और 2 4 4 5 6 है से बांग तना 64 बुझो से बांग एना ताम ते नोआ और नोआ पूरण करते चेम जाम का 12 में जाम का नोए ना 12 और 1 पूरण का में 12 एगुन बुझो किदम से बांग नोडे आयमा होड़ आयमा लेका को बुझो को मोठोते आम चे लेका बुझो दरोंडे बुझो से बांग तो नोआ इन लैया मिया नोआ और नोआ बुन पूरण किदा 4 3 गुण 12 बुझो किदम और नोआ पूरण किदा बज्र पूरण नोआ 4 3 5 गुण 15 प्लस चिन्ह से प्लस चिन्ह तुले गिलु 16 4 16 गुण 64 माइनस चिन्ह से माइनस चिन्ह এই 12 আর একটু পূরণ করে দিয়া মানে নোয়া আর নোয়া কটা পূরণ করতে জামা ওনা নাম্বার কি নোয়া ছেলে পূরণ করতে আমি কেম জামা 12 বুঝছো সে বাং নিতো নোয়া লাতার রে বুন কামি দা নোয়া চিতান রে বুন অল কিদা বুঝছো বেগার বেগার के कोयक में होन देखो उनकाम कोयक का खाबन का इंदा या कोटा रे कोटा कना बुझो बांग बुझो से बांग तो नोआ 4 ते 4 भाग में 4 ते 4 में भाग लिखाई देना 4 ते 4 भाग को से बांग 4 ते गुण 4 4 1 गुण 4 तो लातार रे चे बुन नाम किदा বুঝছো সে বাং বুঝিছা এতিয়া আমি কি করিম এতিয়া আমি সোয়া ইয়ার তলত যে ইটু 1 আছে যে কোনো নাম্বার আমি লিখিলে ইয়ার 2 এর তলত 2 বা নকা বুন অল দাঁড়ে আছে বাং অল মানে 2 লাতার চে হ বলু খাই চে মেনা আমেনতে সুদিসা 1 মেনা আইছে বাং 10 মেনা নডে 10 লাতার চে হ বলু মানে চে মেনা 1 মেনা অঙ্কা গে নোয়া নোয়া সেট যে মেনা নোয়া লাতার রে চে হ বলু মানে চে মেনা এমনে 1 মেনা আর বাং তাহান কাই হো 1 আবু নোয়া লাতারে 1 মেনা আমেনতে বুন হুদিস দাঁড়ে আইছে বাং তার মানে আবু নোয়া বাবুন ওলা নিতো আর খালি ডিয়াক বন অঙ্কয় আর এনে গে আনসার হইতো বন বুঝছো বাং তাহলে তো যেম চিকে নতে জেলনি নোয়া চিতা রে কিন অল দা নোয়া এক দুগুন হিডিং কিদা বন নিতো নোয়া লাতারে 1 মেনা গিয়া বনুआ মানে চে মেনা ngan babun অল দা বুঝিছা তো নতো নোয়া আর নোয়া হই দাঁড়ে যুগ কা মে টাকা 3 টাকা 9 টাকা 1 টাকা আর 6 টাকা 3 টাকা 60 টাকা আর নতে 3 টাকা 12 টাকা বুঝছো মা নিতো চেম চিকায়া 9 টাকা কয় 3 টাকা আম গিডিয়া 2 টাকা আম গিডিল খায় 3 টাকা 60 টাকা 60 টাকা কয় 1 টাকা আম গিডিল খায় আর সারে এনা তেনা লাতারে তেনা মেনা নোয়া নোয়া গে आंसर বুঝলাম সুমা